जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ एक नवा व्लॉग के साथ में। तो आप मन कैसे संगवारी हो? तो अभी चलो नवा व्लॉग शुरुआत करथन। तो अभी मैं जात हूँ, कहाँ जात हूँ, आप मन ला आगे चल के दिखाहूँ। और ये हमन हाँ ऊपर ड्यूटी में छोड़बो। चलो हाथ पापा फिर जाथन, चलो सबके सब बने रहा हमर वीडियो में। तो संगवारी हो, यहाँ हमन ह कशिश ला ओकर दुकान में छोड़े के बाद हमन निकल गेन लालपुर से जाए बर शास्त्री मार्केट के लिए। हमन जात रहेन डॉक्टर के पास, काबर मोर सिर बहुत ज़्यादा दर्द करत रहिस हे, 15 दिन से दर्द रहिस हे। तो फिर मैं यहाँ पापा ला बोले हूँ, तो हमन डॉक्टर के पास गे हन और मौसम भी बहुत अच्छा रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे ओ तरफ गे हन त। मस्त, तो पापा में बहुत दिन बाद गे हन गाड़ी में। तो फिर चलो संगवारी हो, आप मन ह देखो, अउ मैं काबर डॉक्टर के पास जात हूँ, ओला भी आगे मैं बताहूँ। मोर सिर दर्द के नाम से ही जात हूँ डॉक्टर के पास, लेकिन कुछ अउ चीज़ हे, मैं बताहूँ, आप मन ला दिखाहूँ आगे। तो चलो संगवारी हो, आप मन भी देखो और बने रहो। तो संगवारी हो, मैं यहाँ पहुँच चुके रहे हूँ, जहाँ मोला पहुँच जाना चाहिए रहिस हे। तो मैं आगे रहे हूँ आपका अस्पताल श्री डॉक्टर श्रीमती सुषमा वर्मा के पास, जो कि बहुत ओल्ड आइस के डॉक्टर हरे और बहुत ज़्यादा ही अच्छा ट्रीटमेंट देथे ह। बहुत ज़्यादा मोर पर्सनली तो मोर बहुत ज़्यादा पसंद आइस हवे, तो आप मन भी वहाँ ज़रूर जाओ संगवारी हो। ओकर बाद मैं यहाँ बनवा डले हूँ अपन रिपोर्ट कार्ड और मोला मिल गे रहिस हे कूपन, ताकि मैं अंदर जाऊँ। फिर मैं अंदर गे हूँ, अपन जांच करवाए हूँ संगवारी हो। तो फिर मोला बोलिस हे चश्मा तोला लगही, लेकिन सिर्फ आई प्रोटेक्शन के लिए। तो मैं जो चश्मा यूज़ करत हूँ, वही चश्मा ही मोला लगिस। मैं वहाँ चेक करवा हूँ चश्मा ला। ओकर बाद आगे हमन दवाई के दुकान में। तो संगवारी हो, मोला बहुत सारा दवाई खाए ला पड़ही। मोला 2 महीना के दवाई हरे जो पैक करत हे वो ह, और मोला 5 दिन के अलग से दवाई मिले हेवे। बहुत सारा दवाई खाए ला पड़ही। ओकर बाद हमन ह पापा में दोनों निकल गए सीधा घर तरफ, घर के लिए। तो हमन ह सीधा मेडिकल स्टोर से निकले फिर घर के लिए। तो और मोला ड्यूटी भी जाना रहिस हे, हाफ टाइम के लिए मैं आए रहे हूँ। तो फिर डॉक्टर के पास जाना है इसे करके। तो बीच में जात जात फिर फल्ली के दुकान देखिस हे पापा ह, फल्ली के ठेला देखिस हे, तो पापा ह रुक गे रहिस हे, काबर पापा ल बहुत ज़्यादा पसंद हवे फल्ली। तो ये मौसम में फल्ली जब भी आथे तो बहुत ज़्यादा फल्ली खाथे संगवारी हो। तो फिर हमन ह फल्ली ले बर रुक गे रहे हवन। तो चलो संगवारी हो, आप मन संगवारी हो, हमन अभी जात हन शीतला मंदिर। कतेक बड़े-बड़े बिल्डिंग बन चुके हे, पहली नहीं रही सब, ये अभी बने। देख सकते हो। आए हवन अउ में हमन दर्शन कर चुके हवन शीतला माता के। तो अभी हमन हवा गिंजरत हन। तो चलो पानी डलवाथन, पानी छिटवाथन बाबूसन के में। चलो आप मन देखो। तो संगवारी हो, माँ मन ह हे डलवात हवे। कतना भीड़ हावे, शीतला जुड़वास हरे त। चलो अब आगे चलथन। अभी चलथन वाले मंदिर। चलो, दर्शन करवाथों। अंदर के तो नहीं करवा पाऊँ, काबर बहुत भीड़ रहिस हे बेटा। तो आगे चलो, आप मन ला दर्शन करवाथों। बने रहो अपन वीडियो में। तो संगवारी हो, यहाँ हमन ह पहली भोलेनाथ के मंदिर के दर्शन करे हवन और हमन दर्शन कर चुके रहिस हे। मैं अउ बाबू बस बचे रहे हवन, तो मैं अउ बाबू भी दर्शन करत रहे हवन। तो मैं ह नंदी महाराज के कान में कुछ बोलत रहे हूँ, अपन विश जो रहिस हे, मोला मांगत रहे हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ह आगे कंटिन्यू देखो। तो चलो देखो आप मन भी और मजा भी लो। मन देख सकत हव, अभी ये वाले मंदिर में जाबो, जय माँ शीतला। चलो, सब झन मन ह। चलो आप मन ला भी लेके जात हूँ, या तो आप मन ला सीधा दर्शन वर्शन करके मिलते हैं। दर्शन करत हे, आप मन देख सकते हो। तो आप मन भी दर्शन कर लो। प्रसाद नहीं तो कि का? देखो सब झन ला प्रसाद बांटा। महूँ हव, महूँ हव। ए ले। चलो, अब चलथन हमन घर, ई डहान ले जाबो। अभी वहाँ पास दो और मंदिर हवे, शंकर भगवान के और बजरंग बली के, तो दर्शन करत जाबो। चलो, ये भुक्खड़ ला देखो। वो चलथन अब शंकर भगवान के मंदिर, पूरा मंदिर घूमत घूमत जाथन। आज हरे जुड़वास, त चलो। टिर्री टेरगा हो गई। चलो, आज जुड़वास हरे ना माँ? आज जुड़वास हरे संगवारी हो, कोन कोन ह शीतला मंदिर गे हो आज, ते मन कमेंट करके जरूर बताहू। हमन तो आए हन अपन जॉब से, मतलब मैं काम है दुकान गे रहे हूँ, दुकान से तो आधा एक घंटा छुट्टी लेके मैं आए हवं। चलो, चाची मन घलो हवे, साथ में जाबो। चलो, आगे अपन बने रहो। संगवारी हो, एदे पहुँच चुके हैं हमन हा शंकर भगवान के मंदिर। माई पिल्ला हमर पुच्चू घलो है। बाबू, देखो, ये दे। देखो, चलो, चल, चल मंदिर। चलो, आप मन ला सीधा दर्शन वर्शन करके मिलथन। पूजा चलत हवे। संगवारी हो, हमन सीधा आ चुके हन चौक दर्शन वर्शन करके। त चलो, अब सीधा घर जाथन। आप मन ला मोर आज के व्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। आज तो मैं गे रहूँ डॉक्टर के पास और अभी गे रहूँ शाम को शीतला दुकान ला छोड़ के आहूँ, अभी जाहूँ मैं हा दुकान फिर से वापस। त मोर व्लॉग यहीं तक रहिस संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और आप मन ला पता होही, वीडियो के माध्यम से जान चुके होही कि मैं अपन मोर सिर दर्द करत रहिस हे, ओकर जांच करवाए गे रहे हूँ, वो मतलब कि चश्मा। तो फिर अब तो मैं कंडील बन चुकी हूँ। तो चलो, अब नवा हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।